जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. आहे विवरेच्या तीरी, आहे विवरेच्या तीरी, आहे विवरेच्या तीरी. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. रघुपति राघव राजा राम, पतित पावन साई नाम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन साई नाम. पतित पावन साई नाम, पतित पावन साई नाम, पतित पावन साई नाम, पतित पावन साई नाम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन साई नाम, पतित पावन साई नाम, पतित पावन साई नाम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री महागणाधिपते नमः, श्रीमात्रे नमः, देवाय नमः, महालक्ष्मीदेव्याय नमः, श्री महाविष्णुवे नमः, ब्रह्म विष्णु महेश स्वरूप श्री दत्तात्रेयाय नमः, श्री दत्ता शरण मम, श्री पांडुरंगाय नमः, श्री पांडुरंगा शरण मम. ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमः. गोविंदाय अनंत पद्मनादेशनाच्युताय पद्मनादामोदयाय माधक्षधन्वंतस्वरूप नमः. श्री विश्वावसनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु वैशाखमासे शुक्लपक्षे शुभवासरे भौमवासरे मंगलवारे कार्तिकेवारे हनुमानवारे रेणुकामातावारे शुभवार शुभ नक्षत्र शुभ तिथि प्रातःकाल सद्गुरु साई ओम श्री गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री साईनाथ गुरुवे नमः. गुरुवे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां निधे सर्वविद्यानां श्री मेलदक्षिणामूर्तये नमो नमः. श्री सच्चिदानंद समर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमः. गोविंदाय नमः अनंत पद्मनाभेश्वराच्युत पद्मनाभ नमः. आंजनेय महावीरं ब्रह्मा विष्णु शिवात्मिकं तरुणार्कप्रभं शान्तिरामदूतनमाम्यहम्. ओम मनोजवमार्ततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरहितमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि. हरे गंगे हरे गंगे हरे गंगे गंगा जला गंगा पंचामृताभिषेचन पंचानंदनम अलंकरण दर्शन. जय बोलो साई बाबा की जय, शिरडी वाले महाराज की जय.